नमस्कार, प्रणाम, जय हो भोजपुरी समाज। हम आप सबके छोट भाई राइटर पवन पटेल आई आज एगो बहुत ही सुंदर होली गीत लिख के आप सबके बीच में हम आ गइल बानी। जवन की धुन बाटे टुनटुन लाल यादव के गाना बहुत ही ज़्यादा वायरल हो रहल बा और बहुत ज़्यादा लोग सुनले बा। जवना गाना के नाम बा मुआदी खेसरिया धास के। वो धुन पर हम होली के गीत लिख के आप सबके बीच में आयल बानी। जौन की गाना बिल्कुल फ्री बा, कोई भी सिंगर गा सकता ने। और जेकरा भी फ्री गाना लेवे के बा हमार चैनल सब्सक्राइब करी। हमारा चैनल पर डेली फ्री गाना लिख के चढ़ावल जाला। और जौन भी भाई के अगर लेवे के बाटे पर्सनल गाना, उनका खातिर हमारा मोबाइल नंबर बा 8709616624, जौन की व्हाट्सअप और कॉलिंग दोनों नंबर बा। और नंबर पर कॉल करके आप पर्सनल गाना लिखवा सकतनी। और पर्सनल गाना के भैया पैसा लगेला, चार्ज लगेला। फ्री वाला भैया कॉल ना करी, फ्री गाना सिर्फ यूट्यूब चैनल पर ही मिल सकता है। आई हमने का ये गाना के मुखड़ा शुरू कइल जा, जौन की बहुत ही अच्छा बाटे। और ये बाटे मुआदी खेसरिया धास के धुन पर गाना बाटे। ये आई हमने का सुनल जाओ, कैसे बेकर मुखड़ा सुनल जाओ। अरे चढ़ते फगुनावा रोवे पिचकारी, टेंशन में हमके डाल गइल। चढ़ते फगुनावा रोवे पिचकारी, टेंशन में हमके डाल गइल। यारवा रे बुरा हाल भइल, होली में माल ससुराल गइल। इसका आगे वाला देखिए। केहू न पूछे बानी हो छूछे, देहिया न हमर लाल भइल। यारवा रे बुरा हाल भइल, होली में माल ससुराल गइल। ई मुखड़ा रहल आ कैसन लागल आप सब बताई। ई गाना बिल्कुल फ्री बा भैया, कोई भी गा सकता रहे। हम अभी लिख के अपलोड अपने चैनल पर कर रहल बानी। ये चैनल के सब्सक्राइब भी कर दी, राइटर पवन पटेल ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब कर दी और बेल आइकन भी दबा दी। आइए गाना के अंतरा एक नंबर देखल जाओ हमनी का कैसे बा। सभे खेलता होली हो रंग बरसे, आई है देखी यार मोरा मन तरसे। कि सबे खेलता होली खूबे रंग बरसे, इहे देखी यार मोरा मन तरसे। आ पिछला बेरी रंगनी चोली, मनवा उदास हसाल भइल। यारवा रे बुरा हाल भइल, होली में माल ससुराल गइल। यंत्र एक नंबर रहल। और आप सब कमेंट में ज़रूर बताओ कि गाना हम कैसा लिखा तानी। और आप सब ये गाना बिल्कुल गाई, कोनो दिक्कत नहीं है। ये देखिए मंत्रा 2 नंबर बाटे, 2 नंबर सुनिए अंतरा कैसन बा। हम बोलो राइटर पवन करी कौन उपाय, होली कैसे कटी हमारा कुछ ना बुझाए। यहाँ पे सिंगर नेम अपना डाल सकते हैं। यहाँ पे सिंगर नेम है और यहाँ पे अगर कोई भी सिंगर अपना नाम डाल सकते हैं, लेकिन अभी फ़िलहाल हम अपना नाम डाल रहे हैं। अरे राइटर पवन हम बानी बेचैन, मलिया के बाउर चाल भइल। यारवा रे बुरा हाल भइल, होली में माल ससुराल गइल। यही गाना है। और आप लोग कमेंट में बताइए भैया गाना कैसा है। जे भी सिंगर भाई के गाना अच्छा लागल लोग क्यों गा सकता रे। आप सब खातिर ही गाना बाटे। पर्सनल गाना लिखवावे खातिर हमार नंबर बा 8709616624। पर्सनल गाना के भैया पैसा लागे, फ्री वाला कॉल मत करी। और फ्री गाना सिर्फ हमारा चैनल पर ही मिल सकता। और बताई ज़रूर ये गाना हम आप सब खातिर होली गीत लिखले रहनी है। आप सब एक बार ज़रूर बताई कि गाना कैसा लागल है आप सबके। और बिल्कुल फ्री बा, कोई भी भैया गा सकता रे, कोनो दिक्कत नहीं है। चली अगला हम वीडियो में फिर लोग इनसे मिला तनी। तब तक खातिर नमस्कार, प्रणाम, जय हो भोजपुरिया समाज।